आज हमर छत्तीसगढ़ वासी संगवारी मन के लिए बहुत खुशी के बात हे। मैं तो पहली गोठियाहूँ जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ महतारी के मोर माथा टेक के प्रणाम हे। अउ मैं हा कहीं भी जाथंव तो मैं सबसे बड़े तो मोला प्राथमिकता मिलथे छत्तीसगढ़ के वासी हों। अउ हमन चीला रोटी खवइया हन, मुट्ठा रोटी, अंगाकर रोटी, ये हमन इला खा के बड़े बाढ़े हन। अउ गाय गरवा के दूध, आज देखत हन गरवा मन हा सबे कोती एती ओती बगरत हे, बहुत जी मन एक्सीडेंट होत हे। आज बहुत दुख लगथे। आज हमर देखत हन छत्तीसगढ़ म जितना यादव भाई हे, ओमन ला एक ठो रोजगार भी रहिस हे। अउ आज जितना भी बीमारी होए के कारण का हे कि हमन गाय बछरू ला आज घर से बेघर हो गे। आज सीखव अउ जानव। आज देखव, ये कहाँ के आप मन ला मैं जम्मो कोई ल दिखात हव। ये जो देखत हव गाय बछरू के जो दृश्य, ये हा दृश्य हा हमर छत्तीसगढ़ के दुर्ग जिला जेल के सीन हे। अउ एकर से सीखव, ये जेल म आज बहुत बेहतरीन जो हमर छत्तीसगढ़ के मुखिया भूपेश बघेल कका ह नइ कर पात हे, ओला ये हा पूरा आज सेंटर जेल हा बहुत जबरदस्त गाय मन ला कतना सुंदर। अउ ये देखव, पालन पोषण हर चीज होथे अउ शुद्ध दूध खाथन। अउ यह सेंटर जेल दुर्ग सीन हे, आप मन देखत हव। अउ आज हमन घूमे आए हन सेंटर जेल म, जो कि हमन किसान बेटा, हमर बड़े भाई अमित बघेल कर मुलाकात करे आए हन। अउ ये हमर बड़े भाई मन हे ईश्वर यादव जी, अउ जानत हव जीवन यादव जी, जो कि उरकुरा वासी। अउ संगवारी हो, सबके मया प्यार आशीर्वाद पाए के लिए हमन आए हन। अउ बढ़िया खुशी लगत हे हमन ला कि ये गाय बछरू ल देखत हन। पहली हमरो हर गांव मन म इसने चरे मिले गरवा बछरू मन। अभी हर जगह एक्सीडेंट होत हे, बहुत दुख के बात हे। छत्तीसगढ़ हा के जो परंपरा हे, छत्तीसगढ़ के संस्कृति हे, छत्तीसगढ़ के बोली भाखा, हर चीज हा धीरे धीरे नंदात हे। ओला परदेसिया मन नंदाए के कोशिश करत हे, मगर आज हमन हमर कल्चर ला, हमर बोली भाखा, हमर संस्कृति ला हमन ला भुलाना नहीं हे, हमन ला बचाना हे। आज वही ला हमन हमेशा साथ म लेके चलत हन। अउ आज लोगन मन ला जम्मो जितना भी हमर छत्तीसगढ़ के संगवारी अउ हमर भारत के संगवारी मन ला सबे ल संदेश देथन, छत्तीसगढ़ हा, छत्तीसगढ़िया मन छत्तीसगढ़िया रही। ये परदेसिया मन के आए से परदेसिया नहीं बने। हमर छत्तीसगढ़ के जो बहुत सारे चीज ला लोगन मन जमीन ला कब्जा करत हे अउ गरवा बछरू जो चरांगन के जगह रहिस हे, ओला हथिया के अपन कंपनी खोलत हे। अब आप मन देखव ये वीडियो ला अउ जानव, आज ये गरवा बछरू के ओरिजिनल दूध पियत रहेन, वो दूध ह नहीं मिलत हे हमन ला। आज देखत हन दूध पाउडर से दूध बना बना के बेचत हे अउ कहत हे वो ओरिजिनल दूध हे। ओरिजिनल दूध नो हे, वो जहर पिलात हे। आज ये गरवा मन कहीं आप मन ला देखहू, जो देसी गाय के दूध में जितना ताकत हे, ये मन खुद के चारा खाथे घूम घूम के, अउ ओकर बाद ये अपन मर्जी से दूध देथे। हमन आज देखथन हर जगह व्यवसाय होथे, गरवा बछरू ला चारा खिलाथे बइठारे बइठारे, अउ ओला ओकर दूध दुहत हे। त गरवा बछरू में खुद ताकत नहीं तो कहाँ ले सही वो ओरिजिनल दूध दिही? अउ ये मन ओरिजिनल दूध देने वाला हे, भले 1 लीटर देथे, 1 किलो देथे, मगर ओरिजिनल देथे। सही बात हे यादव जी। यादव जी अपन बोली भाखा में कुछ आप मन सब जम्मो संगवारी ला बताही अउ अपन परिचय दिही। पहले अपन परिचय दे देवा यादव जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं जीवन यादव, रायपुर ग्रामीण उपाध्यक्ष, छत्तीसगढ़िया क्रांति सेना। आज हमन ह दुरुग में हवन, केंद्रीय जेल में, जो अमित भाई से छत्तीसगढ़ प्रदेश अध्यक्ष से मुलाकात करे बर आहन। मुलाकात होइस, बातचीत होइस, अउ आज ये हमर लिए खुशी के बात है, जो आज हम मुलाकात करे के बाद में आज देखत हन ये जेल परिसर के ओकर मैदान में, प्रांगण में, कि हमर जो अभी साहू जी बात करिस, जो गाय के नाम, तो वास्तविक में आज देख ये शासन केंद्रीय जेल के अंतर्गत में बहुत से गाय भैंस रखे हे, अउ ओकर बहुत अच्छा एला शासन ने नहीं दे हे यादव जी, एला जो है ना, यहाँ जो अधिकारी हे, ये हमर छत्तीसगढ़ के जो भूपेश बघेल हे, वो सब ला नंदवात हे। अउ हमर जो ये छत्तीसगढ़ के अमित बघेल जो शेर हे, ओकर ये सब देन हे, वो हर जगह इसने होही। ये छत्तीसगढ़िया मन ला। हाँ, बताओ, बताओ, बताओ। हाँ, तो वही सब चीज़ है। काबर कि आप मन तो सब समझदार हव अउ जानत भी हव कि आज हमरे मन के गाय गरवा ला हमन हा दूध निकाले के बाद में ओला खुला छोड़ देथन, ओकर कोई सेवा जतन नहीं करन। लेकिन जेकर पास गाय भैंस नहीं है, ते मन हा ओकर सेवा करत हे, ओला रोटी खिलावत हे, ओला पानी पिलावत हे। तो हमर मन के कर्तव्य ये बनथे कि हमर घर में गाय हे, भैंस हे, तो ओकर सेवा हम खुद करन। काबर कि एला हमन छोड़त जाथन अपने आप, तो एला छोड़ना नहीं है। ये हमर छत्तीसगढ़ के, छत्तीसगढ़िया मन के रोजगार है, गाय भैंस रखना। अउ ये रोजगार ला हम छोड़त हन, तेकर सेती हमन भटकत हन। तो आप सबो झन से मोर यही निवेदन है कि जेकर घर भी गाय हेवय, वो एक रोजगार में हेवय, ओकर घर के स्वास्थ्य एकदम तंदुरुस्त रहिथे, काबर कि घर के दूध दही वो खात हे। तो आप सबो झन से यही एक मोर कहना है कि आज जो स्थिति ला आप देखत हव, वो स्थिति ला आप ही बदल सकत हव। आप बदल सकत हव, आप सहयोग करव, आप बदलहू तो पूरा प्रदेश बदलही। आपके काम के पहचान होही, आपके नाम के पहचान होही। बस, जय जोहार संगवारी हो, मया दुलार हमेशा बने रहे। जय छत्तीसगढ़ महतारी। हमर साथ में है ईश्वर यादव जी, जो कि उरकुरा के रहने वाला है, अउ उहू हा बड़े भैया करा मुलाकात करे आए हे, अमित बघेल भैया करा। अउ कुछ आप जम्मो संगवारी मन ला कुछ बोलना चाहत हे कि गाय बछरू मन के बारे में। हाँ, गाय बछरू मन के बारे में बोल दे। मैं ह गाय भैंसी चराने वाले आदमी, मैं ह चरा हव अउ अभी चरा के मतलब छोड़ दे। अब नहीं मिलत हे, वो जगह है वो नहीं है। जगह नहीं मिलत हे, तब अउ चराए के, हाँ। हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज देखथन संगवारी हो, हमर हर जगह देखथन इसने, ये बहुत खुशी की बात है। मैं पहली बार आए हूँ जो कि हमर ये छत्तीसगढ़ के, ये हा दुर्ग के दृश्य जगह है। अउ जेल के अंदर में ये नज़ारा है कि मैं देखत हूँ कि यादव जी, आवा ना, ये नज़ारा है कि हमन देखत हन कि ऐसे लागत मैं गौठान में आए हूँ। बहुत सुंदर खुशी होथे, हमन ला बहुत अच्छा लगत हे। अउ ये दे नान नान आज देखत हन, छोटे छोटे गरवा मन गोड़ हाथ ह कुचला जाथे, तो गरवा बछरू मन खोरवा हो जाथे। अउ यहाँ तो बहुत खुशी की बात है, आप मन देखत हव। अउ जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम, जय हिंद।